नामे गंगी उराँव। और एंग्है समाज ही बिसे नू एवंदा दव ले जिया कायम सोचेन ख़ने, एम्है समाज एका उल्ला ख़क्खोत, एम्है आयोन एका उल्ला बेद्दोत बअना बेसे लग्गी। ई लेखा नीम हूँ सोचे एंग्है कुँड़ुख़रो, भाई बगरो, बहिन बगरो, और निंग्है मझी नू एन दव लेकान बरआ की कत्थन तेंगा लक्की रेन। आ लेखा हूँ गुच्चे ओन जूट मनोत, एंग्है मुड़मा ता चितरंजन ददास अक्कुन एवंदा समाज ही बिसे नू, हर गुसन काला काला ई समाज ही बिसे नू दू कत्था उइय्यदस और तेंगा लक्कदस। और बारे एंग्है ओन जूट मनोत समाज भइयोर बाच बाच एवंदा दव लेकान काला काला पद्दा पद्दा हर गुसन अक्कुन बिजनेस नन्ना बेसे एम्है सरना धर्मन बेद्दा गे एवंदा दव ले एड़पा ती पैरी मुरुखदस की कादस और पुतबारी सांझ मनी खाली तब किर्दस। ई लेखा एंग्है कुँड़ुख़ समाज ता भइरो, ई लेखा औरेम ददासी हौसला नने और ददासी संगे संगे और उरखा और एम्है समाज ता आलारिन सुझाव चिआ, बुझाव चिआ, पद्दा खोप्पा नू बहुत आलर गुसन अक्कुन तक ई समाज नू बिसे नू सोचन मा उइयनर, बिचरन मा उइयनर, और ई लेखम कालोर की नीम तेंगोर होले काजिन आर ही जिया कायन कोरओ होले निम्है कत्थन उइयोर, और एम्है समाज हके बओर की ओन जूट मनोर। ई लेखा पद्दा खोप्पा ता एंग्है बहिन बगरो, भाई बगरो, हर गुसन काले, और दू कत्था तेंगना ही कोशिश नने, और एंग्है चितरंजन ददा एवंदा दव ले तेंगा लक्कदस। ई लेखम हर गुसन ता आलर एजरए, और एकदम हौसला नने जिया काया नू, और ई लेखम कत्थन तेंगे, माई बाप, भाई बहिनरिन, और ताकि एम्है सरना समाज हके, और एंग्है सरना समाज ता आलारिन, एन औरेम बआलेन, हर गुसन भेंटरओत, हर गुसन ख़क्खरओत, जोहार अमके नना, जय धर्म ननके, ताकि एम्है पहचान हके जय धर्म, एम्है सरना ही समाज हके बओत, और एम्है कुँड़ुख़ बहिन हके, एंग्है कुँड़ुख़ भाई हके, अदिन एमा गे पहचान मनो, और हर एड़पा नू, हर पद्दा पद्दा नू, एम्है कुँड़ुख़र ही एड़पा नू, हर चाली नू, झंडा सरना ही गड़राम चाही, और तबे एम्है पहचान मनो, और अक्कुन किचरी डोडो पूरा पूरा खुद्दम कादम ख़ने, हके एम्है समाज ता आलर, और नेहा का दिनु चिन्हा पोलदत, औंगे एंग्है कत्थन, ई लेखम सोचके, एंग्है भाई बहिनरो, एंग्है आयो बाबारो निम्है मझी नू, ओन्टा भजन डंडी लेके बरआ लक्की रेन, और ओन्टा समाज बिसे नू एन तेंगा लक्की रेन एंग्है बहिन बगरन, भाई बगरन, होस ननके, और अकिलन सिखरए, ई ताकि एम्है समाजन चिन्होत, और एम्है धर्मन पूजा ननोत, एम्है आयोन बेनती ननोत, औंगे इतनेम बअन की एन कत्थन मुंजालेन, जय धर्मे, जय चाला, जय सरना। एन्देरगे कुँड़ुख़र होस मला नन्दर, एन्देरगे कुँड़ुख़ भइरो होस मला नन्दर, धर्म मला काले ख़मान्दर भइया, समाज मला काले ख़मान्दर। नी धर्म मला काले ख़मान्दर भइया, समाज मला का बेसे मान्दर। होस नना भइरो, होस नना भइरो, ओ धर्म नम्है ख़ेख़ेल नू रई भइया, धर्म नम्है ख़ेख़ेल नू रई। ई धर्म नम्है ख़ेख़ेल नू रई भइया, समाज नम्है ख़ेख़ेल नू रई। ई धर्मेसिन बेद्दा गे होस नना भइरो, चाला आयोन बेद्दा गे होस नना कुँड़ुख़र, धर्म नम्है ख़ेख़ेल नू रई भइया, समाज नम्है ख़ेख़ेल नू रई। ई धर्म नम्है ख़ेख़ेल नू रई भइया, समाज नम्है ख़ेख़ेल नू रई। ई चंदो मइय्याँ चंदो माया चाला आयो रई, बीड़ी माया धर्मेस बाबा रअदस भैया, बीड़ी माया धर्मेस बाबा रअदस। हाँ, बीड़ी माया धर्मेस बाबा रअदस भैया, बीड़ी माया धर्मेस बाबा रअदस। ई लेखा एंग्है कुँड़ुख़ भइरो बहिन बगरो, दव लेखा एम समाजन चिन्हे, और लेखा बिनती भजन ननोत, ताकि एमा गे समाज एवंदा जल्दी बढ़रओ बेसे लग्गी जिया काया नू, और सोचके कि हुसियार नने कम से कम एवंदा उल्ला बुड़बक रअदत, और हर गुसन एम्है समाजन मा चिन्हा लिकत, अब तो एरे, अब तो चिन्हे एम्है सरना समाज के अदिन, और गुच्चे सरना, और लेखा बिनती भजन ननोत, एतनेम बअन कि एन, और होरमारिन जय धर्मे, जय चाला, जय सरना।